फूल गुलाब का, लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का। ज्यादा नहीं गेबे, नहीं तो कॉपीराइट आ जेते। Yeah. Eh? Yeah. Yeah. कोनो खास बात छै की पप्पा? हैं? पप्पा, कहाँ जा रहल छो पिनूरी के? अरे, उ दोस्त के यहाँ पार्टी छै ने, ओकरे पार्टी में जा रहल छियै। पप्पा, पार्टी तऽ रात के हुए छै, तो तऽ अखन ये जा रहल छो। अरे बेटा, और भी कोनो काम छै वहाँ, समझली? तू नहीं समझमे। कोन काम छै, जरा हमहूँ समझिए। मम्मी, हमरा जानै छियै एकर काम कोन छै। हैं? कोन काम छै, बताही तऽ हैं? कोन काम छै बेटा, बता तऽ। बतबै वाला बात नहि छौ मम्मी। ठीक छै, ठीक छै, हम समझे गेलिए एकरा कोन काम छै। आइ अगर जो ये गेलै ने, मारे बेला से कपार भांग देबे। सही गेलै बेला लेल की रे? हमरा की पता। बेटा, बचा ले, बचा ले बेटा, नहीं तो हमरा मारी कपार भांगिते बेला से। अच्छा, ठीक छै, हम देखै छी। हे बाबा, आबि गेलै। आइ एकरो पार्टी निकाल दिए हम। तो रुक ना मम्मी, हम पप्पा के समझा छियै। हाँ, ठीक छै, ओकरा समझा ले आइ, नहीं तऽ ओकर कपार भांग दो। पप्पा, तो अपना बैठो। बैठियो। पप्पा, एगो तोरा हमे कहानी सुनबै छियौ। कोन कहानी रे? प्राचीन काल में एगो बाबा रहे। वो दिन भर लड़की सनी के फूल दे रही। एक दिन ओकरा पत्नी ने लड़की के फूल देता पकड़ी लेलकै। ओकरा बाद ओकरा बेलनो से अत्ते मारलकै, अत्ते मारलकै, अत्ते मारलकै कि उ बाबा मरी गेलै। मरी गेलै? मरते मरते बाबा ने अपना पत्नी से कहलकै, आब ते बेलन टांग दे और अखनी तो वहाँ कहानी शुरू करी रहल छो। नहीं समझे तो एकरा बेला समझेबे हमे। नहीं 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 नहीं, हम किया वह कहानी शुरू करबे? हम जाइ छियै, हम कतौ नहीं जेबै। देखियो भैया, कहीं बैलेंस टाइम डे बनवे के चक्कर में कहीं तो नहीं टंगा दियो।